नमस्कार। ओडिया न्यूज एडिटोरियल आनालिसिस को स्वागत करुच्ची मो प्रसाद। 2-4 वर्ष तले संभवतः ये 2020 कि 21 पंचायत निर्वाचन आगू था। मु गोटे भाषणटे लिखी, भाषण तो न गोटे आर्टिकलटा लिखी, से बहुत दिन पढ़ी तार कॉपीटा मिली। मुझे पढ़ी शुणाऊँ, आपण मैंने शुणु। गणतंत्र लोकों द्वारा लोकमानक पई लोकमानक देई, एटा आग पछ हो पारे किंतु किछि कथा नहीं। गणतंत्र लोकों द्वारा लोकमानक पई लोकमानक देई, ए लोकक्षेत्रटी एते सूक्ष्म अति सूक्ष्म जे तार टेर पाइबा कष्टसाध्य। आउ राजनीति रे लोकक्षेत्रर बहुल प्रभाव, लोकक्षेत्र बिना किछि भी संभव नुहे। एक कथा एथिपे कहूची जे दिनकू दिन राजनीति पंकिल आ कदर्य होबार लागिछि। ताकू नहीं लोकक्षेत्र बा जनसाधारण बा जनमानस रे भी एक दृढ़ धारणा जात होबार लागिछि जे राजनीति केवल बलशाली धनशाली मानक पई, गरीब गुरुबा अबा बुद्धिजीवी ज्ञानी गुणी लोक माने संभवतः राजनीति रे तिष्ठिबा कष्टकर व्यापार। जनमानस रे धारणा जहा हेले भी नेता हवा एक जन्मगत कला। लोकक्षेत्र रे जने आगधाड़ी नेता हवा को हेले ताको जन्मगत प्रतिभा जमिति कि वक्तृता देवार शैली, सांगठनिक दक्षता, व्यक्तित्वर करिश्मा एमिति कि शिक्षागत योग्यता को मध्य अणदेखा करा जाई न पारे। जहाँ आज मैनेजमेंट बा लीडरशिप पाठ द्वारा नेता तैयारी करिबा एक निर्दिष्ट बा सीमित परिसर मध्य कार्यकारी होई पारे, किंतु बृहत परिसर नुह, जनसाधारण बा लोक क्षेत्र निहाती नुहे। तेणिक आभिजात्य बा वंशवाद हो कि पदमर्यादा हो, कौन नेतृत्व को अधिक दिन तिष्ठा दिए ना। अपरपक्षे जड़े जिते निम्न स्तर आसी था ना कहीं निजर सहजात गुणावली को आधार करी नेतृत्व स्थानीय पदवी को जड़े विलंब रेले सुधा उठी जापे। सीधा सीधा कह गले जड़े नेता हूँ जड़े नेता जड़े नेतृत्व शिखी नेता हवा आ नेतृत्व कला नहीं नेता हवा मध्य आकाश पाताल अंतर रहिबो। द्वितीय सबु नेता जदिओ सांगठनिक दक्षता थिबो, केतेबेले केमिति केतेक स्थान रे भाषण बा वक्तृता देवा बेले कला न थाई पारे, तथापि निजर व्यक्तित्व और आचरण द्वारा जड़े जड़े नेतृत्वर अधिकारी हो पारि। अपरपक्षे जड़े जड़े भल वक्ता हो पारती किंतु उत्तम नेतृत्व देवारे अक्षम। जड़े नेता सर्वापेक्षा उत्तम मनीष होइतिबा आवश्यक। 100 जन भितर जड़े उत्तम मनीष ही नेता हवाको योग्य। आउ जदि जड़े असाधु व्यक्ति निजर धन बा बल को पाथेय करी नेतृत्व को निज हाथ को नहीं जाई पारे बा निज अख्तियार को नहीं जाई पारे, से बेसी दिन विशेष करी लोक क्षेत्र में तिष्ठि रही पारिबो नहीं। लोके आज नहीं तो काली ताको निश्चय प्रत्याख्यान करेंगे, यार एथिरा कौन सन्देह ना। दिनक दिन आम जिते उन्नत पथर अग्रगति करते आम राजनीति तथा जनसाधारण मध्य मूल्यबोधर अवक्षय देखा मिलूँ। लोकों भितर ये मूल्यबोधर अवक्षय घटुची कारण लोके शिक्षा स्वास्थ्य न्याय सबु क्षेत्र में न्याय बा साहाय्य पाइबा परिवर्ते अन्याय विलंबित न्याय बहु हैरान सम्मुखीन होउछन्ति। एथिपाई जे खाली आंचलिक नेता दायी से नुह, किछि मात्रा प्रशासनिक अधिकारी शिक्षानविश डाक्टर ठू आरंभ कर पियन किराणी समस्ते दायी। कारण समस्ते स्वार्थवादी, जाति प्रीति देश प्रीति बा निज जाति भाई प्रति सहानुभूति मनोभाव कहार ना। जेकोसी क्षेत्र में हो पछे जन जदि साधारण स्तर रु वीआईपी स्तर को उन्नीत हो जाए तेबे से निजर स्टाटस मेंटेन करने हो कि अन्य जेकोसी कारण हो जनसाधारण को नीच नजरिया देखा एक प्रकार साधारण कथा। एक कथाटी एक प्रकार स्टारडम को देखापी निहाती जरूरी बोली मन करते। उपरोक्त कारण जो निजस्व स्वार्थ हो अबा मोर कौन जाए आसे ए प्रकार मानसिकता जो देश आग को बढ़ी पारना। कारण समस्ते निज कथा देखती तेणिकी गाँ भासी जाऊ अबा पड़ोसा घर हैरान रे मरु आमर जाए आसे ना। ए प्रकार एक निष्क्रिय अनासक्त स्वार्थी और निष्ठुर चिंताधारा जो देश जदि आज 75तम स्वाधीनता दिवस पालन करने जाऊे देश राज्य ग्राम सहर में सेमिति किछि विशेष किछि परिवर्तन आसी नहीं। विशेषकर शिक्षा स्वास्थ्य परिमल गमनागमन बासगृह खाद्य वस्त्र आदि निहाती आवश्यकता सब आज जाए पूर्ण हो पारानी। कारण ये सब तेलिया मुंडरे तेल से जेकोसी सरकार हो केन्द्र हो कि राज्य हो समस्ते भोट सर्वस्व राजनीति करती, कहार देश को उन्नति करिवार आंतरिकता मनोभाव नहीं। नेता मंत्री पुओ झील पाठ पढ़ती विदेश में, देह खराब हेले चिकित्सित होती विदेश में,
যাହାର ଟଙ୍କା ନାହିଁ ସେ ପ୍ରାଇଭେଟ୍ ମେଡ଼ିକାଲ କ୍ଲିନିକ୍ରେ ଚିକିତ୍ସିତ ହୋଇପାରିବେନି। ଯାହାର ଟଙ୍କା ନାହିଁ ସେ ନାମୀ ଦାମୀ ପ୍ରାଇଭେଟ୍ କଲେଜ ୟୁନିଭର୍ସିଟି କୋଚିଂ ସେଣ୍ଟରରେ ପାଠ ପଢ଼ିପାରିବେନି। କାରଣ ଏସବୁ ସରକାର ଜାଣିଶୁଣି ଏକ ଫିକର ଫନ୍ଦି ରଚିଛନ୍ତି। ସରକାର କେବଳ ଥିଲାବାଲାଙ୍କ ନଥିଲାବାଲାଙ୍କ ନାହିଁ, ସରକାର ଧନୀମାନଙ୍କ ଗରିବର ନାହିଁ। ଏଠି ଯାହାର ଅଛି ତାକୁ ଦିଆଯିବ, ଯେ ଦେଇପାରିବ ତାକୁ ଦିଆଯିବ, ଯାହାର ନାହିଁ ଆଉ ଯେ ଦେଇପାରିବ ନାହିଁ ସେ ମଧ୍ୟ କିଛି ପାଇବ ନାହିଁ। କଥାରେ କୁହନ୍ତୁନି କି ଦିଆକୁ ଦିଆ ଅଦିଆକୁ ଦୁଆର ଦିଆ। ଏସବୁ ପାଇଁ ଦାୟୀ ଆମ ଜନସାଧାରଣ, ଯିଏ ଅନ୍ଧ ଭାବେ ନେତା ମନ୍ତ୍ରୀ ଅଫିସରଙ୍କୁ ମୁଣ୍ଡ ଉପରେ ବସାଇଛନ୍ତି, ସେମାନଙ୍କୁ ପ୍ରଭୁ ବୋଲି ପୂଜା କରୁଛନ୍ତି। ଯେଉଁମାନେ ଆମ ଟଙ୍କାରେ ଅୟସ କରନ୍ତି ସେମାନେ ଆମ ଉପରେ ପ୍ରଭୁତ୍ୱ କରନ୍ତି। ଭ୍ରଷ୍ଟାଚାରୀ ଦୁର୍ନୀତିଖୋର ମଣିଷ ଗୁଡ଼ା ଦେଶକୁ ତିଳ ତିଳ କରି ଖାଇଗଲେ। ଆମର ଜନସାଧାରଣଙ୍କ ଏମିତି ଏକ ମାନସିକତା ଯେ ସବୁ ସରକାର କରିଦେବେ, ଆଉ ଯଦି ସରକାର ବି କିଛି କରିଦେଲେ ତେବେ ତାହା ଭାଙ୍ଗିଯାଉ କି ନଷ୍ଟ ହୋଇଯାଉ ଆମର ଯାଏ ଆସେ ନାହିଁ। ସରକାର କା ମାଲ ଦରିଆ ମେ ଡାଲ। ରାସ୍ତାଘାଟଠୁ କୋଠା ବାଡ଼ି ସବୁ ଅକ୍ତିଆର କରିନେବାକୁ ଆମ ଜନସାଧାରଣ ପୁରା ତୟାର। ଆଜି ଯାଏ ଦେଶ ଯାହା ବି ହୋଇଛି, ଦେଶରେ ଯାହା ବି ହେଇଛି ସବୁ କେବଳ ଈଶ୍ୱରଙ୍କ ଦୟାରେ ହୋଇଛି। ସରକାର କି ଜନସାଧାରଣଙ୍କ ଚେଷ୍ଟା ଯୋଗୁଁ ନୁହଁ। ଜନସାଧାରଣ ବା ସରକାର କାହାର ସେମିତି ଆଖି ଦୃଶ୍ୟ ଦେଶପ୍ରୀତି ନାହିଁ। ସବୁ ନାହିଁ ନାହିଁରେ ଚାଲିଛି ଦେଶ। ସରକାର ଚାହୁଁଛନ୍ତି ସେ କିପରି ଆର ଯୋଜନାକୁ କ୍ଷମତାକୁ ଆସିବେ। ନେତା ଚାହୁଁଛନ୍ତି ସେ କେମିତି ମଲା ଯାଏ ପାୱାରରେ ରହିବେ। ଜନସାଧାରଣ ବ୍ୟକ୍ତିଗତ ଉନ୍ନତି ଚାହୁଁଛନ୍ତି। ଘର ଭିତରେ ରହି ଘରର ସଦସ୍ୟ ସବୁ ଯଦି ନିଜ ନିଜ ସ୍ୱାର୍ଥ ଦେଖିବେ ତେବେ ଘର ଚାଲିପାରିବ କି? ଘର ଚାଲେ ସମସ୍ତଙ୍କ ସହଯୋଗରେ, ସ୍ୱାର୍ଥରେ ନୁହେଁ, ତ୍ୟାଗ ଓ ପ୍ରେମରେ। ଏଠି ତ ସମସ୍ତେ ଯେ ଯାହା ଭାଗରେ ଯାହା ମିଳିଲା କି ନ ମିଳିଲା ସମସ୍ତେ ପରର କି ନିଜର ଲୁଟି ଖାଇବାର ଧୁରନ୍ଧର। ଦେଶ ପ୍ରେମ ଜାତି ପ୍ରେମ କାହା ପାଖରେ ଅଛି କି? ତ୍ୟାଗ କେଉଁଠି? ସବୁ ସ୍ୱାର୍ଥପର। ଦେଶ ଯେତେବେଳେ ସ୍ୱାଧୀନତା ହେଲା ବୋଧହୁଏ ଜାତି ପ୍ରେମ ଥିଲା ଆଉ ମାଟି ପ୍ରତି ବି ପ୍ରେମ ଥିଲା। ଯେମିତି ଆମେ ନିଜକୁ ନିଜେ ଶାସନ କରି ଜାଣିଗଲୁ ଆମେ ତ ପୁରା ଦେଶକୁ ଜିଣିଗଲୁ। ହେଲେ ଦେଶକୁ ସିନା ଜିଣିଗଲୁ ବ୍ରିଟିଶ ହାତରୁ, କିନ୍ତୁ ନିଜକୁ ନିଜେ ସ୍ୱାର୍ଥ ଦୁର୍ନୀତି ଆଗରେ ହାରିଯାଇ ବିକ୍ରି କରିଦେଲୁ। ବ୍ରିଟିଶ ଆମକୁ ଯେଉଁ ନୀତି ଶିଖାଇ ଚାଲିଗଲେ ଆମ ଜାତି ଭାଇ ଭିତରେ କଜିଆ ଲଗେଇ ନିଜେ ଫାଇଦା ଉଠାଉଥିଲେ, ସେଇ ନୀତି ଆମେ ଆପ୍ଲାଏ କଲୁ। ଯିଏ ବିରାଡ଼ି ଜାଗାରେ ଉଠି ମାଙ୍କଡ଼ ସ୍ଥାନ ଆୟତ୍ତ କଲା ନିଜ ଧନ ବା ବାହୁବଳରେ, ସିଏ ପୁଣି ଅନ୍ୟ ଦୁଇ ବିରାଡ଼ି ଭିତରେ କଜିଆ ଲଗେଇ ପିଠା ଖାଇଲା। ଏ ଭିତ୍ରିଆ ରହସ୍ୟ ଜନସାଧାରଣ କୁଆଡ଼େ ବୁଝିବେ ଯେ କଜିଆ କେବଳ ଧର୍ମର କି ଜାତିର କି ଭାଷାର କି ଥିଲାବାଲା ନଥିଲାମାନଙ୍କର ନୁହଁ। ଏ କଜିଆ ବେଶୀ ରାଜନୈତିକ ଦଳର। କଂଗ୍ରେସକୁ ବିଜେପି, ବିଜେପିକୁ ବିଜେଡି, ଏମିତି କେତେ କ'ଣ ପାର୍ଟି। ଆମର ତ ପୁଣି ବହୁଦଳୀୟ ବ୍ୟବସ୍ଥା। ଏଠି ନେତା ଯେତେ ନୁହଁ ତାଠୁ ଅଧିକ ଦଳ ସେତେ। ଅତୀତରେ ଯେମିତି ଲୋକ କିଛି ଇଂରେଜଙ୍କ ଚାମଚାଗିରି କରୁଥିଲେ, କିଛି ରାଜରାଜୁଡ଼ା ଜମିଦାରଙ୍କ ଲାଙ୍ଗୁଡ଼ ବୋଉଥିଲେ, ଆଉ ଅଳ୍ପ କେତେକ ଜନସାଧାରଣ ସପକ୍ଷରେ ଲଢ଼େଇ କରୁଥିଲେ। ହେଲେ ଆଜି ଯଦି କିଏ ଆମକୁ ଅକ୍ତିଆର କରିବା ପାଇଁ ଆକ୍ରମଣ କରେ ତେବେ ଦେଖିବେ କି ଅବସ୍ଥା ହେବ ଆମର। ଆମକୁ ଅକ୍ତିଆର କରି ଶାସନ ହାତ ମୁଠାକୁ ନେବାକୁ ଚାହିଁବେ ଯଦି ତେବେ ଆମର କି ଅବସ୍ଥା ହେବ? ଅତୀତଠୁ ବି ଆହୁରି ହୀନସ୍ତା ହେବ। କାହିଁକି ନା ଆଜି ଆମେ ଥୋଡ଼ା ସରକାରର ଚାମଚା, କିଛି ରାଜନୈତିକ ଦଳର ଚାମଚା, କିଛି ବ୍ୟବସାୟ ଧନିକ ଶ୍ରେଣୀ କର୍ପୋରେଟ୍ ମଲ୍ଟିନ୍ୟାସନାଲ କମ୍ପାନୀର ଚାମଚା, ଅର୍ଦ୍ଧାଧିକ କ୍ରିକେଟର ଆଉ ସିନେମାର ଚାମଚା, ଆଉ ଯାହା ଅଳ୍ପ କିଛି ବଳିବେ ସେ ଗରିବ ଗୁରୁବା ଜନସାଧାରଣଙ୍କ କଥା କହିବେ। କି ଦୁରାବସ୍ଥା ଆଜି ଆମର। ଏମିତିରେ ବି ଦେଶକୁ ପ୍ରାଇଭେଟ୍ ଶାସକମାନଙ୍କ ହାତରେ ବିକ୍ରି କରି ଦିଆଯାଉଛି। ଶିକ୍ଷା, ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ, ଗମନାଗମନ, ବ୍ୟାଙ୍କ, ଖାଦ୍ୟ, ବସ୍ତ୍ରଠୁ ନେଇ ବଳିଥିଲା କୃଷି ବ୍ୟବସ୍ଥା, ତାହା ବି ପ୍ରାଇଭେଟାଇଜେସନ୍ କରିଦିଆଗଲା। ବିଦେଶୀ ଇଂରେଜରୁ ମୁକ୍ତି ପାଇ ଆମେ ଏବେ ଦେଶଜ ବା ଭାରତୀୟ ଇଂରେଜଙ୍କ ହାତରେ ଅଧୀନ ହେଲୁ ବା ପରାଧୀନ ହେଲୁ। ଆଉ କ'ଣ? ଆମକୁ କେବଳ ଉପଭୋକ୍ତାବାଦରେ ପରିଣତ କରାଯାଉଛି। ସିନେମା, କ୍ରିକେଟ, ସଙ୍ଗୀତ, ନୃତ୍ୟରେ ମତେଇ ଆମକୁ ପ୍ରକୃତ ଶିକ୍ଷା ବା ଜ୍ଞାନଠୁ ବହୁତ ଦୂର ରଖାଯାଉଛି। ଯଦି ଜଣେ ଜ୍ଞାନ ପାଇବାକୁ ଇଚ୍ଛା କଲା ତେବେ ସେ କେବଳ ସୂଚନା ଭିତ୍ତିକ ଜ୍ଞାନ ବା ଇନଫର୍ମେଟିଭ୍ ନଲେଜ ଗଣ୍ଡେ ପାଇବ। ସରକାରୀ ସ୍କୁଲ କଲେଜ ସବୁ ଏକ ମାଙ୍କଡ଼ାମି ଦେଖିବାର ଜାଗା। ଶିକ୍ଷାର ପରିବେଶ କେଉଁଠାରେ ବି ନାହିଁ। ପଞ୍ଚମ ପିଲାଙ୍କୁ ଦ୍ୱିତୀୟ ପାଠ ଆସୁନି, ଅଷ୍ଟମ ପିଲାକୁ ପଞ୍ଚମ ପାଠ ଆସୁନି, ଅଣ୍ଡା ଭାତ ଖାଇ ଘରକୁ ଯା। ଆଉ କଲେଜ ୟୁନିଭର୍ସିଟି ସବୁ ଇଲେକ୍ସନ ରଣକ୍ଷେତ୍ର। ଛାତ୍ରଙ୍କୁ ବେଶୀ ଅଣଛାତ୍ରଙ୍କ ପ୍ରବେଶ ବେଶୀ। ଜୋତା, ସାଇକେଲ, ଡ୍ରେସ୍, ଲାପଟପ୍ ଦେଇ ପିଲାଙ୍କୁ କ'ଣ ଶିକ୍ଷା ଦିଆଯାଉଛି ନା ପିଲାବେଳୁ ଏକ ମାଗଖିଆ ମନୋବୃତ୍ତିରେ ପରିଚାଳିତ କରାଯାଉଛି। ପିଲାଙ୍କୁ କେବଳ ନାମମାତ୍ର ସ୍ୱାକ୍ଷର, ଯେଉଁମାନେ କି କେବଳ ନିଜ ନାଁ ଲେଖି ପଢ଼ିପାରିବା ସ୍ୱାକ୍ଷର ଅଟନ୍ତି। କାରଣ ଦେଶର ମେରୁଦଣ୍ଡ ହେଉଛି ଶିକ୍ଷା। ଦେଶର ଶିକ୍ଷା ବ୍ୟବସ୍ଥା ଯେତେ ସୁଦୃଢ଼ ସେ ଦେଶ ସାମଗ୍ରିକ ଭାବେ ଦେଶର ଜନସାଧାରଣ ସେତେ ସୁଦୃଢ଼ ଆଉ ଶିକ୍ଷିତ ଅଟନ୍ତି। ଅପରପକ୍ଷରେ ଆମ ଦେଶରେ ବିଶେଷ କରି ଓଡ଼ିଶାର ଶିକ୍ଷା ନୁହଁ ଖେଳ କ୍ରୀଡ଼ା ଗୁରୁତ୍ୱ ପାଉଛି। ଖେଳ ପାଇଁ 80-90 ଷ୍ଟାଡ଼ିୟମ ସାରା ରାଜ୍ୟରେ, ଅଥଚ ସେମିତି ଆଖିଦୃଶିଆ ଲାଇବ୍ରେରୀ ନାହିଁ ବ୍ଲକରେ କି ପଞ୍ଚାୟତରେ କିମ୍ବା ମୁଖ୍ୟ କିଛି ସହରରେ ଷ୍ଟେଟ୍ ଲାଇବ୍ରେରୀକୁ ଛାଡ଼ିଦେଲେ କ୍ୟାପିଟାଲରେ। ସରକାର ଦେଶର ରାଜ୍ୟର ଜନସାଧାରଣଙ୍କୁ ଶିକ୍ଷିତ କରିବାକୁ ଚାହାନ୍ତି, ଜ୍ଞାନୀ ନୁହଁ। ଯେ ବଡ଼ପଣ୍ଡାମାନଙ୍କ କଥାରେ ଉଠୁ ବସ ହୋଇପାରିବ, ତାଙ୍କ ଚାମଚାଗିରି କରିପାରିବ, କେବେ ନିଜର ହକ୍ ପାଇଁ ଲଢ଼େଇ କରି ସ୍ୱାଭିମାନ ସହ ବଞ୍ଚିବା ଶିଖିବନି। କେବଳ ମାଗି ଆଣି ଖାଇ ବଞ୍ଚିବ, ନହେଲେ ବିଦେଶ ମାଟିରେ ଦାଦନ ଖଟିବାକୁ ଯିବ। ଏହା ହିଁ ତା ଭାଗ୍ୟରେ ଲେଖା।
कोरोना आमर प्रकृत छवि को पदारे पकई देछि कारण आम जिते उन्नत बोली कहले सुधा राज्य दादन खटिजा संख्या वर्ष को वर्ष बढ़ी चली। यह आम अर्थनीति यह आम उन्नति चारिआडे बेकारी बेरोजगारी अशिक्षा मदर बन्या बिहार भली राज्य जब मद बंद हो पाला आम ओडिशा कहीं नुह अपराध रेप मर्डर धर्षण यौतुक जनित सबु प्रकार दुर्नीति राज्य देशर नंबर 1 अथच आम राज्य मुखिया देशर सर्वश्रेष्ठ मुखिया ठीक आमको जी ओडिशा दीपद कही ओडिया को दुख बुझी न पारा ताकू दीर्घ 2 दशंधि है आम मुंडे बसईजे लाज नहीं आमको शिल्प कथा न कहले भल राइजटा को बिकिदेले जंगल जमी खଣି पानी सब विदेशी कॉर्पोरेट हाथ में बिकिदे एम विकास डिनुआ पिटुंट चाष कथा न कहले भल सबू आमदानी बाहर अंडा माछ आलू कदली फूल पियाज सब बाहर आसो अथच आम कृषि मंत्री कृषि कर्मण पुरस्कार पाइबे कि अलाजुक सरकार ये भोट सर्वस्व राजनीति करी धर्म जाति को पाथेय करी योजना सब प्रणयन करी राजनीति कर लोकों मानसिकता सहित खेलुंट कारण सरकार जाने यही जाति धर्म असल नाड़ी या धरदेले आपण चाहे भोट बैंक या कालिया टंका कालिया वृत्ति केतले ओबीसी रिजर्वेशन एसबू कर कहार किसी लाभ होना आज्ञा केवल से सरकारी कल लोक ही फायदा उठेबे अथच साधारण जनता खुशी पगला होउछि आ कोन साधारण जनता को उल्लू बनवार याठू बड़ी मलम बा इलम किसी अच्छी ना अतएव आम टे सजग हवा आ जाग्रत हवा सचेतनता ही शक्ति अटे सुतरां आम सब सचेतन हवा दुर्नीति और भ्रष्टाचारी जाति धर्म आदि भेदभाव भूली एक उत्तम सरकार चयन करवा भोट दे उत्तम लोकप्रतिनिधि बाजिवा जेणु कहुए माइल्स ऑफ जर्नी बिगिन्स विथ अ स्टेप बिंदु ही सिंधु तेणु जड़े सचेतन हेले हजार चाहबे एणु आम समस्ते टंकार बिक्री हो न जाऊ कई आम टंका 500 कि 600 कि 200 कि 300 किणी न नेऊ आम बुद्धि विवेकर स्वर को आम शुणा आउ एक नुआ वार्तार शुभारंभ करवा शुभस्य सुग्रम मन परिवर्तन समय आज यही क्षण जो काल वो आज वो आप जो आज वो अब यही क्षण आम एक उत्तम नागरिक हो देश को गढ़ी तोलिबार स्वप्न सिद्धांत ब्रती होगा। जय हिंद जय भारत।